जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं पृथा शुक्ला। छत्तीसगढ़ म एसो होवइया विधानसभा चुनई ल लेके राजनीतिक गतिविधि सरलग तेज होत जात हे। छत्तीसगढ़ कांग्रेस के बैठक आज नई दिल्ली म राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे अउ वरिष्ठ नेता राहुल गांधी के मौजूदगी म होए रिहिस, जेमा प्रदेश म होए वाले अवइया विधानसभा चुनई के तैयारी ल लेके विचार विमर्श करे गिस। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रायपुर के कृषि उपज मंडी परिसर म जेम्स एंड ज्वेलरी पार्क के स्थापना ल लेके दायर याचिका ल निराधार मानत हुए खारिज कर दे हे। उहें, हाईकोर्ट ह रायपुर के अनुपम गार्डन करा यूथ हब, ग्रीन कॉरिडोर अउ वेडिंग जोन उपर रोक लगाए बर दायर करे गे जनहित याचिका ल घलो खारिज कर दे हे। नगर पालिका उपचुनई के तहत 30 जून के बिहिनिया 9 बजे ले प्रदेश के सात ठिन जिला के आठ नगरीय निकाय के रिक्त आठ पार्षद पद बर वोट के गिनती करे जाना हे। सुकमा जिला म ग्राम पंचायत बुरकापाल के उप सरपंच माड़वी गंगा के संग 14 झिन अउ मनखे मन ला अगवा करे के खबर मिलत हे, जेकर बाद सर्व आदिवासी समाज के संगे संग आने-आने सामाजिक संगठन ह सबो झिन के सकुशल रिहाई के मांग माओवादी मन ले करिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म केंद्र के एनडीए सरकार के 9 बछर पूरा होए म नया भारत उत्सव के अंतर्गत युवा संसद कार्यक्रम के आयोजन आज राष्ट्रीय प्रौद्योगिकी संस्थान एनआईटी रायपुर म करे गिस। कार्यक्रम म सांसद सुनील सोनी ह एनआईटी के लइका मन ले गोठ करिन। भारतीय जनता पार्टी डहार ले काली 29 जून के रायपुर के पंडित दीनदयाल ऑडिटोरियम म लाभार्थी सम्मेलन के आयोजन होही। राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय डहार ले काली 29 जून के रायपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के कला संकाय सभागृह म 17वां सांख्यिकी दिवस के आयोजन करे जाही। प्रवर्तन निदेशालय ईडी ह बैंक ले धोखाधड़ी के एक मामला म छत्तीसगढ़ के बड़का उद्योग समूह एसकेएस इस्पात के खिलाफ बड़का कार्रवाई करत हुए कंपनी के करीबन 518 करोड़ रुपया के संपत्ति अटैच कर दे हे। एमा जमीन, बिल्डिंग अउ प्लांट शामिल हरय। अउ ईद उल अजहा के तिहार काली छत्तीसगढ़ समेत देश भर म मनाए जाही। एकर बर प्रदेश भर के कतकोन ईदगाह अउ मस्जिद म विशेष व्यवस्था करे गे हे। त ए रहिस अभू तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।